পরীক্ষা কেন্দ্রের বাইরে অঝর নয়নে কান্নায় ভেঙে পড়লেন এক মাধ্যমিক পরীক্ষার ছাত্রী। এই মুহূর্তের সবচাইতে বড় খবর, পরীক্ষা কেন্দ্রের বাইরে অঝর নয়নে কান্নায় ভেঙে পড়লেন এক মাধ্যমিক পরীক্ষার্থী। মাধ্যমিক পরীক্ষার প্রথম দিনেই পরীক্ষা দেওয়া হলো না এক শিক্ষার্থীর। পরীক্ষার্থী মনীষা কামি পরীক্ষা কেন্দ্রের বাইরে চোখের জলে ভেঙে পড়েন তিনি। সেই ছবি দেখছেন আপনারা আখেরিগঞ্জ নিউজ চ্যানেলের পর্দায়। জানা যাচ্ছে পরীক্ষার দিন সকালে তিনি রেজিস্ট্রেশন কার্ড নিয়ে পরীক্ষা কেন্দ্রে পৌঁছন, কিন্তু তার কাছে অ্যাডমিট কার্ড না থাকায় তাকে পরীক্ষা কেন্দ্রে প্রবেশ করতে দেওয়া হয়নি। পরীক্ষার্থী মনীষা কামির অভিযোগ, অ্যাডমিট কার্ড সংক্রান্ত সমস্যার কথা তিনি আগেই স্কুল কর্তৃপক্ষকে একাধিকবার জানিয়েছিলেন, কিন্তু বারবার জানানো সত্ত্বেও স্কুলের পক্ষ থেকে তাকে অ্যাডমিট কার্ড পাইয়ে দেওয়ার বিষয়ে কোনো রকম কার্যকর সাহায্য করা হয়নি, এমনই জানাচ্ছেন মনীষা কামি। মনীষা কামির দাবি, প্রস্তুতি থাকা সত্ত্বেও শুধুমাত্র প্রশাসনিক গাফেলতির কারণে তিনি পরীক্ষা দিতে পারলেন না। ঘটনায় এলাকা জুড়ে ব্যাপক চাঞ্চল্য ছড়িয়েছে। এই ঘটনার দায়ী কার তা নিয়ে উঠছে প্রশ্ন। স্কুল কর্তৃপক্ষের ভূমিকা নিয়েও ক্ষোভ প্রকাশ করেছেন স্থানীয় বাসিন্দারা। বিষয়টি নিয়ে শিক্ষা দপ্তরের হস্তক্ষেপ দাবি করছেন মনীষার পরিবার। মূলত এখন দেখার বিষয় এই ঘটনায় শিক্ষা প্রশাসন কী পদক্ষেপ নেয় এবং পরীক্ষার ভবিষ্যৎ সুরক্ষিত করতে কোনো ব্যবস্থা গ্রহণ করা হয় কি না, সেটাই এখন দেখার বিষয়। এই ঘটনাটি ঘটেছে আলিপুরদুয়ার জেলার দলসিংপাড়া এলাকায়। এ বিষয়ে কি বলেছেন মনীষা শোনাবো আপনাদের। এই ভিডিওটি যারা দেখছেন ভিডিওটি শেয়ার করবেন, চ্যানেলটি লাইক করবেন আর সাবস্ক্রাইব করবেন। आई लव माई इंडिया, मेरा भारत महान। अभी तो देखिए आप एग्जाम के केंद्र में आए हैं तो कोई क्या बोल रहे हैं वहाँ पे? आप एग्जाम सेंटर में आइए, यहाँ पे क्या बोल रहे हैं? एग्जाम गर्नु पाऊँ भनेर भन्न अहिले पनि अब अहिले मैले चाहिँ इन्कम गर्नु पाऊँ आजको दिन भनेर तिम्रो स्कुलले चाहिँ एडमिट कार्ड बनाएन, नाम सेम भएकोले गर्दाखेरि नाम गडबड भयो भन्ने नाम गडबड भयो जे भनेर सोध्नुला गरेर मेरो छोराछोरीको सपना हेरेर पढाएको, अब 10मा पढे पुग्यो, त्यहाँदेखि अनि अहिले एकैचोटि अब अस्ति मङ्गलबार एडमिट लिनु बोलाउनु भयो सरहरूले। म दबाई गर्नु गएको थिएँ, अनि पैसा बेगर दिएन भनेर नानीलाई पछाडि उभाइराखेको रहेछ। अनि मैले उहाँबाट कल गरेर म इक्जाम लेख्नु पाऊँ भनेर हात जोड्छु। भनेन भोलि भोलि क्या समस्या भने त समाधान हुन्छ। मैले इक्जाम लेख्नु पाउँदैन किन त कारण के हो त? एडमिट नआएर भन्न, एडमिट कार्ड नआएर के भयो त एडमिट कार्ड आएन? स्कुलबाटै दिएन। स्कुलबाट दिनु भएन, इक्जाम पनि हुँदैन। अब मेरो 1 साल बर्बाद हुन्छ। मैले यत्रो पढेको थिएँ, कहाँ गयो यसमा त मेरो केही गल्ती छैन नि त। अनि यो स्कुलले गर्नुपर्ने, खै स्कुलले गरेको अहिलेसम्म केही गरेकै छैन। स्कुलले दिएन एडमिट कार्ड। अब अरू स्टुडेन्टलाई चाहिँ कहिले दिएको थियो त? अस्ति मङ्गलबार दिएको थियो। आज के भन्यो त तिमीलाई? 7 दिन अगाडि। मेरो अब इक्जाम हुँदैन, अर्को साल गर्नु, पछाडि मात्रै हुन्छ भन्ने भन्छु। किन रिजन बताएन? रिजन अब एउटा लड़की है, क्या हुआ बोले तो? एडमिट नहीं आया, एडमिट नहीं आया, तो 1 साल क्या बर्बाद हो गया? बर्बाद हो गया। बेटी एग्जाम नहीं दे पा रही है सर, इस साल एग्जाम नहीं दे पा रही है। अभी क्या हुआ? स्कूल से क्या बोल रहा है? स्कूल से नहीं होगा बोल रहे हैं, नहीं होगा बोल रहा है। पैसा वैसा सब लिया आप लोग? सब लिए। कौन सा स्कूल पे? आपका नाम? मेरा उमा कामी। उमा कामी। विद्यालय हाई स्कुल पढ्छु होइन। अनि अलिक अहिलेसम्म साह्रो मेरो भयो? एडमिट कार्ड पनि आएको छैन। अनि हामीले स्कुलमा गएर सोद्धाखेरि एडमिट कार्ड किन नआएको मेरो भन्दा एउटै नामको 2टा मान्छे भएर चाहिँ एडमिट कार्ड आएन भन्दै भन्नुभयो। अनि यसमा त मेरो त मैले त मेरो हक पाउनु पर्ने होइन, मैले त पाएको छैन अहिलेसम्म। अब म यति नै भन्न चाहन्छु कि मेरो एडमिट कार्ड पाओस्, मैले एक्जाम लेख्न पाओस्, यति नै। आपका एडमिट कार्ड नहीं आया? आएको छैन। स्कूल में आप गए थे? हाँ गयो। स्कूल से क्या बोला? कुछ क्या बोला? स्कुलबाट हुँदैन, अब इक्जामै हुँदैन भन्दै भन्नुभयो। 1 साल बर्बाद हो गया। अब मेरो 1 साल बर्बाद हुन्छ। अब आफूलाई मात्रै फिल हुन्छ नि कस्तो हुन्छ भनेर 1 साल बर्बाद हुँदा। क्या नाम आपका? मनीषा कामी, कौन स्कूल? श्री गणेश विद्यालय हाई स्कुल। श्रीनगर।